हालेलुया हालेलुया सिराकाच्या बुकांत आमकां देवाचें उतर म्हणटा पळय सिराक चॅप्टर 51 वर्स 22 सिराक चॅप्टर 51 वर्स 22 हाचे इनाम कशें सर्वेस्परान म्हाका ही जीब दिला कितें दिला आमकां जीब आसा गे कोणें दिला देवान हालेलुया आनी म्हणटा पळय ताचे इनाम कशें सर्वेस्पर म्हाका एक जीब दिला आनी ह्या जिबेन हांव ताची स्तुती करतलो ह्या जिबेन स्तुती करतलो हालेलुया हालेलुया स्तुती करता करता अद्भुत अजब आमच्या मध्ये गुण जावं शकता हालेलुया त्या खातीर आमचो हात उक्ते दवरया आनी म्हणया वेळा जिविताचो उंडो सगळे उसान म्हणा जेजू भासया भासदीर म्हणा वेळा सगळे तोंड उक्तान उचारा जेजू पळानी म्हणा जिविताचो उंडो तूं परतने बळे जिविताचो उंडो तूं उसारा वडता उसारा संवसारा सासणी जीव दिवच्या पापान तो धाडलो परतने बळे संवसारा सासणी वडता म्हणा संवसारा सासणी जीव दिवच्या तुझे लागी येता तो वैसम्या तुका सत्मता तो म्हणा तुझे लागी येता तो तुझे लागी येता तो तुका सत म्हणता तो दोन्ही हात वयर बार म्हणया वळा तुझ्या लागी येता तो तुझे लागी येता तो सांगता जेजू सांग तुझ्या लागी आयला सोम्या हांव तुझ्या लागी आयला तुका सत म्हणता जेजू तुका सत म्हणता सांग तुझ्या भावार्थान म्हणाला उसार तुझ्या भावार्थान सांग या वेळा सगळे वडतळा म्हणा सगळे तुझ्या लागी येता तो म्हणा तुझे सम्या म्हजे पिढा घेऊन तुझ्या लागी आयला म्हजे कष्ट घेऊन तुझ्या लागी आयला म्हजे अस्कत घेऊन तुझ्या लागी आयला सम्या म्हज्या पुढे गाठ आसा आज जेजूक समर्पण सांग या वेळा तुका शिष्ट आसा जेजूक सांग आनी म्हण या वेळा तुझ्या पाठीच्या कानाक कठीण दुख आसा जेजूक सांग आनी म्हण या वेळा तुका श्वास करून कष्ट आसा जेजूक सांग आनी म्हण या वेळा तुझ्या कुटुंबात समस्या आसा सांग जेजूक या वेळा तूं सम्या रस्तार सोम्या तूंच म्हजो मोच्या काळजान सोम्या सदांच करविना दोन्ही हात नेट वयर बार तुझे साम 46 वर्स 1 म्हणटा की तू आमचो आधार तू आमचो आसरो जावन आसाय दोन्ही हात नेट वयर बार आनी ते जेजूक सांग परतून पण हळवायन म्हण तूंच म्हजो आधार आनी आसरो म्हणून सगळे म्हणया वेळा तूंच म्हजो रस्तार सांगा वडतळा तूंच म्हजो आधार तूंच म्हज्या काळजा तूंच म्हज्या काळजा सदांच कर बिडार जेजू सदांच कर बिडार lama shandara maria la gloria rabashi ora bashi kiri la lama shandara maria la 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 mashi kiri la la la
महिमा जावं तुका, महिमा पदवी जावं, महिमा पदवी तुका, पदवी सगळे दोळ दंपानी स्तुती करते राहा, स्तुती करते राहा, स्तुती करते राहा. हो रबा शिकिरी रा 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 शांतरा मारी रा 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 शिकिरी रा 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 कांटने स्तुती कर, कांटने स्तुती कर, स्तुती करे बळा. हालेलुया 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 हालेलुया. कोणाच्या पुढे गांठ असतात ती गांठ जेजू पैस करता सावळा. काही गांठचा हात धर, मागते राव, मागते राव, मागते राव, मागते राव. ही गांठ तुझ्या पुढे राहून नसो नसो नसो. हालेलुया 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 हालेलुया. तू उभ्या राहून सायना तर जेजूच्या नाव उभ्या राहू. तुझ्या आवड कंची शिरो अस्कस झाला, ती शिरो घट जाऊ दे. साफर तुझ्या मासा बोलना, रक्ता बोलना. आज जेजूचे सकत या गुडीच्या विषयी वळण दे, वळण दे, वळण दे, वळण दे, वळण दे. पदवी तुका, पदवी तुका, पदवी तुका, पदवी तुका, पदवी तुका जेजू. पदवी तुका, पदवी तुका, पदवी तुका, पदवी तुका, पदवी तुका, पदवी तुका जेजू. हालेलुया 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 हालेलुया. जीवित सोवुंटु सर्गीता देवलोलो संस्रा सासनिक जीव दिवच्या बापा तो धाडलो. परतूर म्हणया जीविताचो सगळे म्हणा जीविताचो उठवतो सर्गीता देवलो जेजू आमच्या मध्ये आसा. सगळे म्हणे आम्ही संस्रा सासनिक जीव दिवच्या बापान तो धाडलो. सगळे जेजू हात उठवतात म्हणा जीविताचो उठवतो सर्गीता देवलो. संस्रा सासनिक जीव दिवच्या, संस्रा सासनिक जीव दिवच्या बापान तो धाडलो. John chapter 6 verse 35. तुझे लागी येता तो केदीस भुकेऊन सोना. वैसम्या तुका सत्मता तो केदीस तानेऊन सोना. दोन्ही हात आमच्या म्हज्या फाटला म्हणा हांव तुका सत मानता सम्या म्हणा. हांव तुका सत मानता. हांव तुजेर पातयेता जेजू. हांव तुजेर पातयेता. हांव तुजेर पातयेता जेजू. हांव तुजेर पातयेता. म्हणत रे हांव तुजेर पातयेता जेजू. हांव तुजेर पातयेता जेजू. तू आरामानी अंत. हांव तुजेर पातयेता जेजू. हांव तुजेर पातयेता. तू आरामानी अंत. तू आरामानी अंत. तू आरामानी अंत. तू आरामानी अंत. हांव आमचे जब हांव तुजेर पातयेता जेजू. दोन्ही हात वयर मार म्हणया. हांव तुजेर पातयेता. वडा तळ म्हणया. हांव तुजेर पातयेता जेजू. आणि वडा तळ म्हणया. हांव तुजेर पातयेता जेजू. आमचे जण एकल्याचे जबाब हांव तुजेर पातयेता जेजू म्हणया. हांव तुजेर पातयेता. तू आरामानी अंत. हांव तुजेर पातयेता जेजू. तू म्हजे सासनी जिवीत. हांव तुजेर तू पातयेता. म्हजो गुण करणार. हांव तुजेर तू पातयेता. म्हजो वैस. हांव तुजेर तू पातयेता. म्हजो आधार. तुजेर तू म्हजो आधार. तू म्हजो भरवसो. तू म्हजे कष्ट परिहार करूंक शकताय. हांव तुजेर पातयेता जेजू. तुवें म्हजी पिडा तुजेर वमयलाय. हांव तुजेर पातयेता जेजू. तुवें म्हजी पिडा तुजेर वमयलाय. हांव तुजेर पातयेता. म्हजे उण्यापण तुवें घेतलाय. हांव तुजेर पातयेता. म्हजी अस्कत काय तुवें घेतलाय. हांव तुजेर पातयेता. म्हजी अस्कत काय तुवें घेतलाय. हांव तुजेर पातयेता. म्हजे पाताक तुवें तुजेर घेतलाय. हांव तुजेर पातयेता. म्हजी अस्कत काय तुवें तुजेर घेतलाय. हांव तुजेर म्हाका तुवें सोडयलाय. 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 हांव तुजेर सगळ्या दुस्मानाच्या पदवेत हांव ना. हांव तुजेर पातयेता जेजू. सगळ्या वायटात हांव ना. हांव तुजेर थोड्याच्या पदवेत हांव ना. तुवें म्हाका सोडयलाय. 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 हालेलुया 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 हालेलुया.
सगळ्या बसशे घडी आमचे कोणत्या बाहेर काढया सगळी सांगता म्हणया वेळार सतमंता देवा सर्वपदवीधरा बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्यावरी गर्भी समलो आमकां मरियेता जल्मलो पोन्स पिलाता काळताणे कस सोसले ताका कुर्सार सोडलो तो मेलो आणि ताका निकेलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यातलो जिवंत जालो सर्गात सोडलो सर्वपदवीधर देवबापाच्या उज्ज्वलाक बसला थंय तो जिव्यांनी मेल्ल्यांची मनसुबी करून घेतलो सतमंता पवित्र आत्म्या कथोलिक पवित्र सभे भक्तांच्या एकता पत्काचे वसणे कुडीचे जेवणपण सस्याचे जीवित आमेन. आमच्या पसर्गींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज आमकां येवं तुझी कशी सरकार जाता तशी ह्या संवसारांत जावं आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतल्यान आमकां नमान बेकृपा मरले समितीचे संगता श्रम देव सेवन स्टेम फॉर इश जेजो भगवंत मरे दोच में आमाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान बेकृपा मरले समितीचे संगता श्रम देव सेवन स्टेम फॉर इश जेजो भगवंत मरे दोच में आमाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान बेकृपा मरले समितीचे संगता श्रम देव सेवन स्टेम फॉर इश जेजो भगवंत मरे दोच में आमाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या महिमा बापा आणि पिता आणि पवित्र आत्म्या जाणीकले सांगता म्हणया ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या परिपूर्णपासून साम चॅप्टर 8 वर्स 1 म्हणटा सरेस्पर आमच्या सोम्या कितले वर्ते नाव तुझे सगळ्या पृथ्वीचे तुझे नाव वर्ते जावन आसा सगळ्या पृथ्वीचे तुझे नाव वर्ते जावन आसा आज मागे त्या नांवान आमकां सुटका आनी सडवण हेळो आमची हस्कत काही उणेपण जेजूच्या हातांत समर्पण दिवया प्रत्येक तरान आज आमी एंग्जायटी आसा जांफरो खंयची वायट सकत आमच्या जिवितान काम करता जांफरो भिरांत कावचणी हस्कत काय अडकळ्यो जांफरो मुखार वचूंक जायना सलवणी आज मुखल्या पावडा पांय दवरता आसतना परतो आमी सकयल पडला भरचो अनुभव आमच्या जिवितान भोगून आसा हे सगळे समस्येत हांव जेजू मात्र आमकां सुटका आनी सडवण लाभूंक शकता इन्नर रूट्स कॉन्शियस माइंड सबकॉन्शियस माइंड अनकॉन्शियस माइंड आमी सुमेचे समर्पण दिवया इन्नर रूट्स आमच्या काळजां पडले घाय कोणे आमकां दुखयला अन्याय केला वायट केला कोणे आमकां घात केला आमचें नांव पाड केला जांफरो आमी हुद्द्यार आसतना आमकां सकयल गेला ट्रान्सफर दिता आसतना पयलो बरो हुद्दो आसलो आतां तुका सकलो हुद्दो मेळ्ळा निमाणो हुद्दो मेळ्ळा जायते कन्फ्यूज आसाय जायते टेन्शनार आसाय आनी ते व्यक्तीचे रागार आसाय आज बक्षीस जेजूच्या नांवान देव तुका परतून त्या सुवातेर वयर काडटलो आज सुम्याचे मग तुका खालतो कर परतून तो सुमी तुका उंच बारतलो आयिल्ल्या परिस्थितीर होंदवून राव नाका तुका उंच बारतले त्या सडवंदराचेर तुका उंच बारता सुम्याचेर पातयेणी दवर शांत राव परतून समस्येत जेजू तुका आज सुटका आनी सडवण प्राप्त करतलो दोनी हात आमचे वयर बारया सगळे जेंट्स सांगाता म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सडवंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या परिपूर्णपासून या वेळा माग्या म्हज्या मोगाचें रोमन्स चॅप्टर 8 वर्स 31 म्हणटा की जर देव आमच्या पक्षान आसा तर तुजे विरुद्ध रावतलो कोण आसा आज माग्या प्रत्येक जॉन चॅप्टर 14 वर्स 27 म्हणटा की हांव तुका समाधान दितलो देव जावन आसा आज माग्या आज इस्रायलान सगळे झुगडे झूज आज सगळी कुशली राष्ट्र उसांबळ जाला जांफरो
किती मनोबे थंड इरारे बेजारे तांच्यामध्ये आसा. युक्रेन रशिया मुबारिया मणिपूर उबारिया प्रत्येक थंय चलची उसांबाळाय झगडी झूज मनोबे थंड आमच्या कुटुंबांत अशेच कितल्या पुटी आज झगडे झूज उसांबाळे हर एक दिसा उत येवन उरता आसा. आज माग्या प्रत्येक आमच्या कुटुंबा खातीर आज आमच्या घराब्या खातीर आज समाधान आमच्या कुटुंबांत भुरग्यांनी सगळें आवय समजना आवय सगळ्या भुरग्यांक समजना. गोबेलामध्ये मनोबे थंड विंगडपण दुबाव राग आज भावा भयणी मध्ये कोर्टान केस आज जाग्या खातीर वाट्या खातीर पैशा खातीर वर्सान वर्सां आज आमी केसीन लोळटे आसा. आज देवसरचे प्रेरण आमकां नाका त्या पवित्रात्म्याचे प्रेरणाखाल चलया जिवंत जेजू आराधन करता आसतना सम्या धाड तुज्या पवित्रात्म्या असले सगळे उण्यापण ल्हानशा 2 सण जाग्या खातीर 5 सण जाग्या खातीर एक ल्हानशा वाट्या खातीर वर्सान वर्सां आमी झगडटे आसा. आज आमचे भितर मनोबे थंड इरारे बेजारे पयस सुदी ताचे तरी मनस्ताप आमच्या मोतीत आज आमच्या मोती समाधान ना पिडा आमच्या जैत वरते आसा. हे सगळं मनस्ताप आमच्या जिवितां भायर सुदी देवसराचे सगळे कुतांत्रां ताची उण्यापण ताची अडकळ्यो सगळे वायटपण आमकां सोडून सुदी म्हणून दोनी आमचे हात वयर उबारया. नेट्ट दोनी हात वयर पुरो जाला रे ना ल्हानसे मोठो प्राचित करया. असले सगळं संकळेतावन सुटका मेळच्या खातीर सगळे लेडीज सांगाता म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची कोणाली रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या पहिल्या कोरिंथीयांत 23:16 म्हणटा की आमकां तूं देवाचें मंदिर देवाचो आत्मो तुजे भितर वस्ती करन आसा. आज प्रत्येक तरान माग्या म्हज्या मोगाचें आज तूं जावं देवाचें मंदिर दोळे घडीताम हात तुज्या काळजार दवर. तुज्या ह्या देवाच्या मंदिरांत खंयची वायट संवय आज रास करता आसा की राग द्वेष मोसोर गर्व बेबद्यापण ड्रग्स जांफ्रो विंगड ते आशा वनवण्यो नाका जाली पिंतुरां पळोवची जांफ्रो शिराप घालचो असली संवयो आमचे भितर रास करता आसा की आज माग्या आज देवतान आमी पयस सांगी वायट संवय आमचे भितर रिगोवन बसल्यात गी असले सगळे सांकळ्यो आमचे तो सोन पयस सुदी जेजूच्या अमोलीक रक्त आमकां सुटका मेळची तर माग्या तुमच्या घराब्यान कोणी अस्कस जाला जाल्यार वायट संवय सांपडला जाल्यार जेजूच्या नांवान मागायचे दिसा प्रत्येक तरां असले अब्दुळत आत्म्यातां वायट पदव्यतां आज तुमच्या कुटुंबात सुटका लाभून दी. बेबद्यापणाचे आत्म्या काम करतात की जांफर ड्रग्साचे आत्म्या काम करतात की अनिष्काळपणाचे आत्म्या काम करतात की राग असो दुबाव असो वायट शक्तीची पदवी काम करता की येवकरची दैवी सगद तुमच्या कुटुंबाचेर आज देवन येवं दी. प्रत्येक जाकेवाच्या घरांत आयिल्लो जेजू जायरसाच्या घरांत गेल्लो जेजू तसो जेजू आज आमच्या कुटुंबांत येवच्या खातीर माग्या. आमचे सगळे उण्यापण दोनी हात आमचे वयर उबारया. प्रत्येक तरेन तिसऱ्या मिसऱ्या माग्या आमच्या कुटुंबांतले उण्यापण आज आमी खंयच्या संवयेंत आसा जाल्यार ह्या संवयेंत सुटका जोडयोचे खातीर दोनी हात आमी वयर उबारून सगळे दादले आमी सांगाता म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या
संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदना जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवकोण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परिपूर्ण साम 127 वर्स 2 म्हणटा की सकाळी तो रात मातशें तूं घाम गळयता जोडटाय सगळे व्यर्थ असो देव आपल्या भुरग्यांक निदेन दितालो आज आमी जायत्यो जोडला आमचेले कांयच ना बिझनेस लॉस जाला जावं फुडें रिणार आसा लॉनार आसा आज जाग्याचेर घराचेर लॉन आसा ते फारीक करूंक जायना दिसान दीस आमी रिणान बुडते आसा आज सगळे आमचे रीण कश्ट इरारा जेजूच्या समर्पण दिव्या भायर वचून ट्राय करता जावं फुरो हायर स्टडी वचून ट्राय करता जावं फुरो आज पयशे ना आज कश्टांत आसा हे सगळे समस्ये जेजूचे युक्रिस्तान जेजूच्या समर्पित करया ताची दैवी अनुभव करना परतून दोन्ही हात वयर बारया सगळे लेडीज वडातळा म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची घोडा आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परिपूर्णापासून पांचवो मिस्य सगळे आमचो हात उक्ते दवरया आणि मागया सकाळी तान येदरो मनशेर त्या सुम्याच्या हजारपणा तुम्ही असल्या ताचे उतार आयकलात तुम्ही ताचे उतार आयकलात आज मागया ताची दैवीक सगत आमचे देवना क्षेत्र मागया आज सगळे तुमचे कुटुंब ॲक्ट्स ऑफ अपोस्टल चॅप्टर 16 वर्स 31 दंडोचे कृत्यान 20:16 वळी 30 आणि 1 म्हणटा की प्रत्येक तूं बचाव जाताले तुझे घराणे बचाव जाताले आज तुवें बचाव जावंक जाय तुझे घराणे बचाव जावंक जाय विश्वासान माग विश्वासान तुवें बचावी जोड घेवंक जाय आनी कुटुंबांनी बचावी जोड घेवंक जाय आज प्रत्येक जुवांप्रमाणे शुभ 20:15 वळी 7 म्हणटा की आयच्या दिसा देवाचे उतार म्हणटा की तू मुझे ते रावशी जाल्यार आज तू मुझे ते रावताय जाल्यार खंडीत जावन तू आशीर्वादा अनुभव करून घेते आवळा दोन्ही हात आमचे उक्ते दवरया सगळे आमच्यो गरजो युट्यूबर हजारो लोक तुम्ही मागण्या पळोवन आसात मात्र नाही कंटिन्यू तुम्ही लाईव्ह चॅट करते आसात देव तुमच्या घरचे पावून दी येवकरी सगळं तुम्हाला स्पर्श करून द्या वेळा स्पर्श करून दी जावं तू कष्टान आसाय दुकान आसाय रिणार आसाय असं ते सांपल्या भुरग्यांचे देणे ना आज काजार सैरीक सोदूस थकोन गेलाय कामा खातीर भायल्या गांवांत आसाय तुजो एम्प्लॉयर ना तुका एम्प्लॉयर आज मरण पावलो जांफरो एम्प्लॉयर नासतना दीस करते भियान दीस करते आसाय आज विजा मुक्ता ते आयला भिरांती तू दीस करते आसाय परतून तुका भारत इंडिया घेवंक नाका आज तू कष्ट नासाय जेजू लेगी माग कित्याक एका उतरान सगळे घडोवंक साध्य आसा त्या जेजूच्या पातयेर दवर त्या जेजूच्या पातयेर दवर विश्वासान मागे वेळा कित्याक लूक चॅप्टर 1 वर्स 37 म्हणटा की देवाक असाध्य म्हणले कितें आसना खंयच्या देशांत तूं गेलाय त्या देशांत तुझ्या खातीर त्या देवाक एक काम दवरूंक साध्य आसा हालेलुया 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 वडत हालेलुया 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 दोन्ही हात वयर बारया दोन्ही हात हालेलुया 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 सम्या हांव पाती येता आनी वडतळ्यान आनी वडतळ्यान आमची जबाब सम्या हांव पाती येता सम्या कामनातल्या हर एकल्या भावबिणांक त्याच देशांत एक काम मेळूंक तुज्यान साध्य आसा म्हणून
सम्या आज पिढ्यान कांटाळटल्या हर एकल्या बाबणा त्या पिढ्यात सुटका लाभूंक तुज्यान साध्य आसा म्हणून हरी अस्कत केतो म्हाका सुटका लाभूंक तुज्यान साध्य आसा म्हणून हालेलुया दोन्ही हात वयर बांद सांगात म्हणूया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर वडतळांक जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. वडतळांक जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ए भगवंता देवा ए भगवंता बळवंता ए भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ए भगवंता देवा ए भगवंता बळवंता ए भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ए भगवंता देवा ए भगवंता बळवंता ए भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर हालेलुया हालेलुया सगळ्या आम्ही बरं म्हज्या मगाच्यान जेजू लगे आयलो तो बरेपण अनुभव करून गेलो तो सेम जेजू या उंडाचेर हजर आसा सेम जेजू या उंडाचेर हजर आसा ताची सगत मागून घे ताची सगळं अनुभव कर तू बावरतान घट जाय वेळा बावरतान घट जा अर्थी स्वसा ताळे देखून पडून असतो व्यक्ती प्रत्येक जेजू ताले गेल्ल्या वेळा संपूर्ण गुण झाला तो तसू जेजू पातये जांफरो तुझ्या गोवान जायते दुखायला शेजारान तुका दुखायला जांफरो काळजां जायते वचे घेवन हांगा आयलाय जांफरो कितल्या पडी ज्यूस नाका म्हण चिंतलाय आज तो जेजू तुका सोडयते आसा तो जेजू तुका बरें करते आसा तो जेजू तुका पुसता आसा तो जेजू सांग रडो जेजू म्हण उलो मारे वेळा जेजू उलो मारे वेळा जेजू उलो मार उलो मारते राव कंटिन्यू उलो मार भारती म्या बरी उलो मार भारती म्या दोळा दिश्ट मेळटा पर्यंत सोडून वतना उलो मार दोन्ही हात वयर भार जाता जाल्यार तुका कशें मागूंक जाय तशें माग ह्या वेळा कंटिन्यू मागा जेजू आम्ही तुझ्या लगे आयला जेजू उला मारते राव खंय तुका शिष्ट आसा गांठ आसा जे कोणी भायर सुन या वेळा अस्कत जाली शिरो घट जाऊ द्या वेळा दी ताच्या किरणां तुका भलाकी मेळटा आसा ताच्या किरणां कोणी रडोन दिवसा कोणाकी पळय नाका तुम्ही कांटीत उला मारते रावा तांते आवाज भायर कडे उला मार शकरा बांतर मारे मकर अंतला ಸಮಯಕ್ಕೆ ಸಕತ ಜೀವಿತ ಒಳನುದಿ ಅವಳ ದೇವಸರ ಅಧಿಕಾರನ ಅವಳ ಸೋಡೆ ಕುಡಿ सोड योचनावा योकरे सगळे स्पर्श करू दी दैवी सगळे स्पर्श करू दी त्याच्या किरणा बलाकी असा जेजूच्या किरणा बलाकी देवसरा योकरे सगळे रावक साधना पिढ्याच्या आत्म्या काळकाच्या पदवे उसामळच्या सत्ते इरारा बेजर हाडेला खट्या स्पिरिता आज योकरे सगळे रावक साधना कांटिरोला मारा वरती दैवी सगळं तुम्ही देऊन येते असा वेळा जेजू घेतलेला हात लावून तुझ्या मध्ये येते असा अनबोकर वेळा वडे म्हणते राव जेजू तुझ्या मध्ये येऊन येत असा आपवडता असा
आप आवडते असा आप आवडते असा जेजू तुका स्पर्श करते असा जेजू तुझ्या मध्ये येते असा शराबाराबा तारा मारे रे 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 जेजू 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 गुलाम मारलो कोणी खाली हातान वचो ना जेजू गुलाम मारलो हर एकलो बरोबर जोड घेता जोड घेता जोड घेता जोड घेता जोड घेता जोड घेता कंटिन्यू मारते रहो रते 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 जेजू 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 तुझ्या आईला कोण निराशपणे पाठी वचून आ जेजू समाधान तू दी समाधान दी जेजू खंत पैस कर जेजू त्याची खंत पैस कर जेजू त्याच्या मध्ये खंत पैस सुधी पैस सुधी पैस सुधी पैस सुधी पैस सुधी वेळा जेजू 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 14 जणांच्या पायाच्या गाठी जेजू बसवून वेळा वेळा तू तै उभे राहिला तुझे पाय फोल्ड करा वेळा फोल्ड कर जेजू चरवा जेजू जेजू म्हणते तुझे पाय फोल्ड कर साफर तुका दिमी मारू जाऊ नते आज जेजू घटाई दिते असा ओला मारते राव ओला मारते राव जेजू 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 आपण गुण कर बुरकिनातल्या भावनातील मागे आवळा प्रत्येक तरह तुझ्या गर्भात बुरक्याची प्राप्त चित्र मागे आवळा क्लेम कर जेजू माझं गर्भ आशीर्वादित कर जेजू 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 आपण गुण कर जेजू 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 तुझ्या मध्ये असा त्याचे सगळं अनुभव कर त्याचे सगळं हालेलुया होसाना त्याचे सगळं अनुभव कर त्याचे सगळं अनुभव कर त्याचे सगळं अनुभव कर जेजूचे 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 सगळं अनुभव कर वेळा अनुभव कर आज योकर सगळं अनुभव कर योकर पदवी अनुभव कर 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 वेळा अनुभव कर अनुभव कर समेचे सगळं अनुभव कर वेळा अनुभव कर समेचे सगळं अनुभव कर आपण दैवी सगळं अनुभव कर वेळा आपण शब्दाच्या कुटुंबाचा भाई सोडून दे वेळा आपण गुण कर जेजू तुझ्या घर ऋणाचा सुटका सोडून दे वेळा तुझ्या घर ऋणाचा सुटका सोडून दे वेळा जेजू जेजू आपण गुण कर हालेलुया सगळं बंद कर दे सुटका म्हणून तुका आवडा साफर उभे राहून जायना जेजू तुला सगळं नवेला आवडा जेजू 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 हालेलुया होसाना जेजू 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 आशीर्वाद आई लाव जेजू ताने आई लाव जेजू तुझी कृपा दे मन जेजू रक्त नितळ कर जेजू रक्त नितळ कर जेजू जेजू हात काय हात काय हात काय हात काय जेजू तो सरपदवेदार जाऊन असाय म्हणा जेजू तो सरपदवेदार सगळे मिळून जेजू तो जेजू जेजू तू सर्वोद्वेदार जेजू जेजू तू सर्वोद्वेदार जेजू तो सरपदवेदार जेजू तू सर्वोद्वेदार सगळे म्हणा तर सरपदवेदार आराधना कर म्हणा तू सर्वोद्वेदार त्याच्या किरणा भला की असा जेजू तो सरपदवेदार जेजू तू सर्वोद्वेदार जेजू तो गुण करना जाऊन असाय जेजू तू गुण करना जेजू तू गुण करना जेजू तो सरपदवेदार जेजू तू सरपदवेदार जेजू तू सर्वोद्वेदार त्याने हात धरून म्हणते रावला जेजू तू सर्वोद्वेदार जेजू तू सर्वोद्वेदार
जेजू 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 तू सर्वोद्वेदा जेजू जेजू तू सर्वोद्वेदा हालेलुया हालेलुया होसाना गुण कर यीशु हालेलुया होसाना हर एक सगळं अनुभव करून जेजू हर एक सगळं अनुभव करू दे अनुभव करू दे अनुभव करू दे अनुभव करू दे वेळा तुझी पदवी अनुभव करू दे जेजू तुझी पदवी जेजू हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया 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 होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया पवित्रात्म्या देवाने पवित्रात्म्या देवाने पवित्रात्म्या देवाने पवित्रात्म्या देवाने म्हणा पवित्रात्म्या देवाने पवित्रात्म्या आमच्या देवाने अंगास घरची बुद्धी पिढ्यानं सजला त्यांना पिढ्यात सुटकायला पाहिजे जो सुटकायला पाहिजे जो लो बीपी प्रत्येक जणांचे जो ज्याप्रमाणे डायबिटीस सांगा जेजू तुझ्या रक्त नितळ कर जेजू साखर होण्यापर्यंत सुटकायला पाहिजे जो अस्कत मोतीता सुटकायला पाहिजे जो त्यांच्या मोती घटाय दे सांडवायनपूर त्यांचं फुडा नंदन कर मोकले वाट उक्ती कर मोकले वाट उक्ती कर मोकले वाट उक्ती कर मोकले वाट उक्ती कर जेजू त्यांची जेजू आमचं तन आशीर्वादित कर बरी कामा भाव कर बरी कामा भाव कर अस्कत कर पैसे दे सगळे पाच पैसे तुटू दे वाईट सवय सुटवलं सुधी वाईट सवय सुटवलं सुधी वेळा सगळे वेळेचा पवित्र देवाने प्रज्ञा देवाने दुनिया सगळे उभा म्हणूया प्रज्ञा देवाने पवित्रात्म्या देव पवित्रात्म्या देवाने श्रमांतर बारमांतर यारमा शिकरे रे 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 पवित्रात्म्या देवाने पवित्रात्म्या पवित्रात्म्या हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया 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 होसाना आम्ही सगळे नमस्कार कर आमच्या जाग्यावर पाठीया सगळे आम्ही दिमी घाल्या निमाणे बस सवा आम्ही तयार जाऊया येद्या वडा सक्र वोडा साक्रमेता साष्टांग नमन करूया पूर्वीला त्या रूपा बदला नव्यो रीती आदार्या सल्वोन वेच्या अस्कत विश्व्या भावार्थाचे बोलदिव्या जसे बापा तसेच भूताक उल्हासाने स्तुती जा पूर्वी
सस्नाक सस्नाक एकस्ताळ्यान हसिता तुका दोगांय शास्पिरितान समसामी नावार्ता आमेन. आमची तकली भागोव्या त्या जेजू मुका जायरसच्या घरा आयिल्ले जेजू म्हज्या घरा ये जाकेवाच्या घरा आयिल्ले जेजू म्हज्या घरा ये जेजू ये जेजू घेऊन तुमच्या घरा वसा जेजू घ्या त्याची बेसा त्याची कृपा अर्का तुका सुम्या जेजू अर्का तुका सम्या जेजू